बहुत ही सुपर डुपर ब्लास्ट सॉन्ग भई रहे जोन के हरेक नाच में बाजो रहे गाना जेकर गाना रहे काहो जवनिया अचार डलबू। अरे कबो तमिला तू न खराबे करेलू काहो जवनिया अचार डला। सबसे बड़ बात बा कि असली सुने वाला गाना ट्रेंडिंग हो जाता है, हमारा धूल वालू सीधे छेद कर दी। गाना हम कंपोज करनी सवतिया न सहाय पे जो शिल्पी राज गौली हमरा लगा था कि 50 मिलियन प्लस में। नमस्ते प्रणाम बबुआ बिहारी न्यूज में एक बार फिर से रोलो के स्वागत बा। रोलो के बीच में लेके आयल बनी बहुत ही जबरदस्त कलाकार जेकर बहुत ही सुपर डुपर ब्लास्ट सॉन्ग भई रहे जोन के हरेक नाच में बाजो रहे गाना जेकर गाना रहे काहो जवनिया अचार डलबू। स्टार अमृत सिंह जी से आई दो शब्द अमृत सिंह जी के बारे में जानते नहीं सर? जी नमस्कार प्रणाम, हम गायक अमृत सिंह और बबुआ बिहारी न्यूज की जितना भी देखे वाला लोग बा सबके उनके धन्यवाद बा और शुभकामना भी बा कि ऐसा ही यह न्यूज़ के प्यार दुलार दी और मनोज जी के न्यूज़ कुछ हट के रहेला और कलाकार के सपोर्ट करी ले यहाँ के, तो हमारा आशा बा कि तो फाइनली जो रिपोर्टिंग रही बेस्ट रही कलाकार के। अभी सबसे पहले हमने के बबुआ बिहारी के जितना दर्शक बानी देखे के जाने के चाहतनी कि अभी हाल ही में राउर चंदा शर्मा जी के ए छोटू लौट के आजा मैटर अच्छा खासा बाजर मिलियन व्यूज गई रहा, ओकरा बारे में का ख्याल बा राउर? कैसे कैसे ही मैटर हुआ दिमाग में आयल? बहुत दिन बाद रुआ फिर गायकी के क्षेत्र में आयल बनी, इतना दिन कहाँ रहनी रुआ? इतना दिन बहुत माहौल खराब है भोजपुरी खातिर, हम कंफर्टेबल वाला व्यक्ति है, मतलब हमारा माइंड सेट रहे के चाहिए और हम अलग कुछ हट के करी ले। पिछला साल गाना हम कंपोज करनी सवतिया न सहाय पे जो शिल्पी राज गौली हमारा लगा था कि 50 मिलियन प्लस बैठे। उस समय से धीरे धीरे कंपोज करा तो काफ़ी गाना भैल, विजय चौहान जी के भैल, अदरवाइज कई गो लोग के भैल। ओकरा बाद मन आयल कि ना फिर से एक बार गायकी करे के चाहिए। अचार डलबू जैसा गाना हम बाजल बा हमार मार्केट में हिट बा और भी कई गाना रेस्पॉन्स दे रहा है उस समय, तो भैल कि ना लीला एंटरटेनमेंट से गाना बजाने की बात होती और फिर मम्मी के शुरू करने से। और अभी हम प्रेजेंट में एवियन फिल्म्स पटना के ऑफिस में मानी और एवियन के चैनल पर भी लगातार हमारा गाना रहा। अच्छा चलिए, हमारे जितना भी दर्शक बानी बस दो शब्द जो राउर सुपर डुपर ब्लास्ट रहे मुखार बिंदु से हो जाए तो मजा आ जाए। मस्ती में जीला अरे कबो तमिला तू न खराबे करेलू काहो जवनिया अचार डलबू का अचार डलबू काहो जवनिया अचार डलबू। देखिए कितना बढ़िया भैया के सुपर डुपर हिट मार्केट में आए रहे आज से 6-7 साल पहले 2014 में 13 के अक्टूबर में रिकॉर्डिंग हो रहे जी और 14 में गाना हिट किया रहे। तो ओ घड़ी से भैया हमने के अचार में तेले डालता नहीं, बहुत दिन गैप रही। हाँ अभी मैंने आवेला प्रोजेक्ट कौन कौन बा? अभी हमने एगो गाना आइल बा ए बाबू हमरो 100 गो भतार बा, बहुत अच्छा व्यू जा रहल बा। ए बाबू हमरो 100 गो भतार बा, तनी दर्शक के सुनाई। ए बाबू हमरो त 100 गो भतार बा, शादी करेला मंदिर में तैयार बा। ए बाबू हमरो त 100 गो भतार बा। अंतरा सिंह जी के साथ बाटे और गाना के अच्छा व्यू जाता। हमरा आशा बा कि तो हमारे दर्शक सभी जाने के चाहता कि अमृत जी और शादी हो चुकल बा ना? शादी नहीं को। अच्छा शादी के बारे में और का ख्याल बा? अरे महाराज अभी तो अच्छा जिंदगी जिए के बा, तो मैंने जब शादी हो जाला अच्छा जिंदगी ना जिएला ना जिएला। अच्छा कैसे मैंने ये सुना जिएला कि शादी के बाद उनको जिंदगी जन होला ना चोखा चटनी के हाल हो जाला। अभी तो अच्छा जिंदगी बा कि माई बाप के सेवा करता नहीं, परिवार में टाइम देता नहीं, वो समय जिंदगी 4 भाग में हो जाला। अच्छा और 4 भाग में जब जिंदगी हो जाए नो तो फाइनली बाकी 1 भाग तक कटिए जाला, 1 या 2 भाग। तो ऐसे हमरा लगता कि अभी बहुत अच्छा जिंदगी बा और आगे अच्छा जिंदगी रही। अच्छा आए दिन हमनी के भोजपुरी में अश्लीलता परोसल जाता, एकरा ऊपर और का रुझान बाकी रहो आवेला दिन में का रहो अश्लीलता परोसन समाज के? देखिए हम यही चक्कर में 5 साल गाना लगे, सत्य बात हम एगो प्रोफेसर का लड़का हूँ, प्रोफेसर बने रिटायर हो गए, इस चक्कर में हम गाना लगे कि खराब गाना लगे। फाइनली ना गौनी ना बाजल अलग चीज़ बा, लेकिन जो हमारे सोच समझ बा तो डाउन ना बल। बट सबसे बड़ बात बा कि असली सुने वाला गाना ट्रेंडिंग हो जाता है, सुने वाला लोग तब नजर भी अपन होला। अब जे लिखले बा गौले ओकरा से कम तरह की अश्लील नहीं थे, तो हम कैसे कहें कि अश्लील बा? जौन मार्केट में चलता लोग सुनता
उ ठीक बाटे। अच्छा, हमनी के सुने के भी मिलेला, अभी हम रुआ बारे में सुने के हमरा ई मिलल बा कि रउरा फ्रेंड से ज्यादा अनफ्रेंड बा, मतलब कहे के मतलब कि दोस्त से ज्यादा दुश्मनी। तो माने आवेला दिन में जौन अभी धमाका कर रहल बानी, शिल्पी जी के 50 मिलियन देनी है, अभी लगातार और एल्बम आवता, तो माने धमाका के बारे में दुश्मन लोग का आगाह करे के चाहे, माने का कहे के चाहते नहीं बारे में? हमरा देखे से कि हमर दुश्मन नहीं है, अपन अपन सोच समझ बा, और लोग के सोच यदि बा तो कोई बदल नहीं जा सकत। अगला के माइंड में का बा ऐसे मतलब नहीं किया, और हमार आज तक केहू से व्यवहार खराब नहीं के एनीबॉडी केहू हमार शिकायत नहीं कर सकत। यदि केहू करत हुई ना तो स्वार्थ खातिर, लालच खातिर कि गाना हमार कंपोज ना कैले, गाना ना लिखले, हमरा खातिर म्यूजिक ना रेडी कैले, या फिर हमरा खातिर ना गौले, कहीं ना कहीं स्वार्थ में होई तबे हमार शिकायत करी। तो हमरा लगता है कि हमार केहू दुश्मन नहीं है। अच्छा, अभी जौन मेरे तैयारी चल रहा बा, तो मैंने अश्लीलता और हट के बा, फाइनली हम कोशिश बा। अब चंदा शर्मा एगो जागरण के स्टार गायिका बाड़ी, हमें सजन जी के साथ उनका जोड़ी काफी हिट बा, 12 बरस शायद 10-12 बरस हो गए। तो हम फाइनली जवन गाना चंदा शर्मा के साथ बाटे तो मान ली कि चंदा के साथ है तो लिमिट सॉन्ग बाटे, लेकिन वही में कुछ कुछ चटनी रही, और बहुत जल्द कमिंग सुन में बा एगो शिल्पी राज जी के साथ गाना। तो फाइनल बा कि शिल्पी राज अश्लील ना गावेली, तो कहीं ना कहीं गाना हमार जौन रही बेस्ट रही, कहीं सुन। चलिए चलते चलते जौन राउर शिल्पी जी के लिखल राउर गाना कंपोज के जौन बहुत व्यूज गइल बा, ओकरा के दू शब्द जाते जाते हमरा वो गाना सवतिया ना सही है, और वो गाना के लिखले बारे प्रतीक राज जी, हमारे भाई बने, मित्र बने, और काफी मानी ले हम। गाना के हम कंपोज के रहनी, हे राजा हो पेट के आगिया भोलेनु सहाई, सवतिया ना सहाई पिया। ये गाना के कंपनी ऑनर, म्यूजिक डायरेक्टर सब लोग हार भी रहे, मतलब म्यूजिक फालतू बना रहे। हम लड़ के अपना मन से म्यूजिक बनवाई, वीडियो हमारा मन से भइल, लिरिक्स हमारा मन से भइल, हमारा मन से रिलीज भइल, 4 दिन व्यू ना गल तो कंपनी और पागला गई ना, गड़बड़ हो जाए। हम कहनी भाई शांति रखो, गाना हिट करिए, मिलियन जाए, जैसे जीजा जी पूरी खा गए। हम अगले ही फौजी म्यूजिक टोन से पहले ही कह दें कि 1 मिलियन जाए, 16 लाख गए। तो कहीं ना कहीं रहेला एक्टिविटी कि हाँ हम कौन कंटेंट दें तो मार्केट में बाजी, कौन ना दें तो ना बाजी, कैसे का होई के बारे में फाइनली अनुभव बा। चलिए चलते चलते बबुआ बिहारी के जितना भी दर्शकगण देखा तनी, यह कोशिश रही, शुभकामना रही रउरा के कि आए वाला दिन में राउर भविष्य उज्जवल हो। आज जितना भी बबुआ बिहारी के दर्शक देखा तनी, रउआ ऐसा ही अपन प्यार दुलार आशीर्वाद अमृत सिंह पर बरसाई, आ फिर का हो जवनिया 4 डलबो ऐसा इहो के व्यूज दी, ताकि इहो के दुकानदारिया चले ना। दुकानदारी के बात नहीं की, हम तो विवश कर दी जी सुने खातिर, हमारे जौन धुन रहलू सीधे छेद कर दी, हाँ दिल में छेद कर दी, दूसरा जगह ना दिल में छेद कर दी। हमें के हमार ब्रेन जौन बानू म्यूजिक के लेके सही बात की अलग सोच लेके चले। चलिए बहुत बहुत शुभकामना बा कि समाज के अच्छा प्रेरणा देतनी, आवे वाला नया नया कलाकार लोग भी जे भी बा ऐसे कुछ सीखी। तो ऐसा ही रुआ सब देखत रही, एक से बढ़कर एक रुआ सबके बीच न्यूज आवत रही बबुआ बिहारी न्यूज पर। तब तक के लिए जय हिंद।